जय जोहार संगवारी, आशा है कि आप मन सब स्वस्थ हो, मस्त हो। संगवारी हो, अभी सुबह के 6:30 बजे हे, मैं मस्त नहा वहा डरे हूँ, फ्रेश हो गए हूँ संगवारी हो। ए हरे संगवारी हो, चना भाजी ये दे, अतिक सारा हे, बहुत सारा बड़ा कन हे, काहच खतरनाक ये दे, मस्त बनही आज शाम के बनही ये दे। अउ संगवारी हो, एती ये दे मकर संक्रांति के तिली लड्डू माँ बना रहिस, मैं ह शाम के आव ना तो बना के रख दे रहिस संगवारी हो, नहीं तेकर वीडियो देखाय रहतों मैं आप मन ला। अउ एक चीज अउ जबरदस्त मकर संक्रांति के उपलक्ष्य में माँ बना रहिस ये दे तिली लड्डू। वो दिन तो देखा नहीं पाहूँ मैं, काबर वीडियो नहीं बना पाए वो दिन। तो ये दे अतिक सारा हे, मस्त एक नंबर लगत संगवारी हो। ठीक है, आप मन बनाओ नहीं बनाओ, कमेंट करके बताओ। बड़ा मीठा हे संगवारी हो। एक नंबर हे मीठा, जबरदस्त। अउ संगवारी हो, आप मन से निवेदन है कि मोर वीडियो ल पूरा देखो संगवारी हो, ठीक है। लाइक करो संगवारी हो, शेयर करो संगवारी हो, सब्सक्राइब करो। वीडियो ह पूरा गए होत हे, मतलब कोई देखते नहीं है और सब्सक्राइबर भी कम होत हे संगवारी हो। प्लीज संगवारी हो, सपोर्ट करो मोहू ला, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, फाइनली अब काम में जात रहेन, त यहाँ बाहर वाले काम पूरा खतम हो गए हे, अब अंदर के बचे हे, ज़्यादा दिन के नहीं है। वहाँ काम ह खरतोली में चलत हे, ते ह संगवारी हो, ज़्यादा दिन के नहीं है। वो ह कम से कम एक हफ्ता में हो जाही संगवारी हो प्लस्तर, ठीक है। मस्त खाना वाना बन गए हे, माँ ह गे हे लकड़ी पारी में, लकड़ी बर 14, 15, 16, 3 दिन के लकड़ी पारी होथे, जंगल जाथे संगवारी हो, वह दईहान दानी टोला डहान के ती जंगल गे हे। एदे मस्त भात वात ल बना डरे हे, ठीक है। तो संगवारी बाथरूम में आए हूँ, एदे पानी भरत हूँ, पूरा खाली हे बाल्टी मन ह। सेफ्टी हमर एदे, ये हरे बाथरूम, एक ठिन नल एदे हे अउ एक ठिन नल वहाँ दे संगवारी हो, अभी चालू नहीं हो हे, वो 7:30 बजे होथे संगवारी हो। तो पानी वानी पूरा भरना हे एदे, नहा डरे हूँ मैं ह, फ्रेश हो गए हूँ मस्त। संगवारी हो, अतिक बड़े एक ठिन खोली बरोबर हे हमर बाथरूम ह, एक ठिन सीट बस डाले हे, एदे पानी भरत हूँ संगवारी हो नल में, ठीक है। एकदम धीरे धीरे चलत संगवारी हो, एदे अभी तक पूरा बाल्टी नहीं भराए, ओती मशीन फिट हे टुल्लू ह। अउ ये हरे हमर नल छोटे से, कहाँ हे, कहाँ हे, आप मन ला मैं देखात हूँ, नाने चुन हेवे। ए दे, ये हरे नल, ये हरे नल संगवारी हो, ए दे काक चाबी इकर मढ़ा के रख दे हमर सिलपट्टी ना पूरा माढ़े दे, अउ सिलपट्टी, बर्तन बर्तन पूरा ही जगह हे संगवारी हो। ये दे, ये जगह हे नल टुल्लू ह, ये दे, ये हरे टुल्लू सीधा सेप्टिक में कनेक्शन गे हे संगवारी हो, ये दे बाजत तक होही। एक ठिन नल ये हे, अभी तक चालू नहीं हो हे। ऐसे हमर घर के व्यू हे, ये दे, एक खोली मन हे, ये दे मस्त एती चलत हे दे, भरा गे संगवारी हो। एला पिए उए बर उपयोग करथन हम ना, अउ वाले ला नहाए वहाए बर ज्यादा, पिए बर ज्यादा उपयोग एला करथन संगवारी। खेत में तिली बोए रहेन ना, मेड़ तीर में, तेकरे हरे अतकी तिली बचा हे ये दे, अउ बाकी पूरा लड्डू बना दे हे संगवारी हो। आप मन ला देखाहूँ मैं, है ना, एक बार अउ देखा देथों। ये हे मस्त, एक नंबर लगत संगवारी हो। आप मन घर बनाओ कि नहीं बनाओ, कमेंट करके बताओ बिल्कुल। ये दे जबरदस्त संगवारी हो। फाइनली साइड में आ गए हन, अब कपड़ा उपड़ा चेंज करबो। माढ़े मोटी पिन हे, कपड़ा उपड़ा चेंज करना हे, लगना हे संगवारी हो। अंदर डहान चलत हे प्लस्तर हे, बाहर तो पूरा हो गए हे कंप्लीट। संगवारी फाइनली कपड़ा उपड़ा चेंज के लग गए हन काम में। देख रेती वेती डोहार डरे, सीमेंट वीमेंट आ गए हे। एती मसाला के तैयारी चलत हे, मतलब अभी छाबना हे। ती भाड़ा वाला लग के पूरा तैयार हो गए संगवारी हो, ये दे मस्त टकाटक। ये दे अंदर डहान करना हे प्लस्तर, एती भाड़ा वाला पूरा हो गए हे। ये दे एती मन ला करना हे प्लस्तर, ये बचे हे चारों मुड़ा तेला बस। सीमेंट ला फाड़त हे, मसाला बनाए के तैयारी हे। दे कच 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 कच। ये फाइनली अंदर के काम पूरा एदे कंप्लीट हो गए हे। ए पार के दीवाल ह एक कन थोड़ा सा बचे हे, आज के काम पूरा एदे मस्त टकाटक हो हे एदे। और ये आज के काम पूरा कंप्लीट हो गए, दीवाल ह पूरा कंप्लीट। एती भाड़ा वाला चलत हे। तो संगवारी हो, आप मन ला वीडियो अच्छा लगिस तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो संगवारी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलते रहो इसने अगले वीडियो में।